न्यूज़ 18 जम्मू दे खास कार्यक्रम डोगरी ग्राउंड रिपोर्ट, थुआढ़ा सभनें दा परतियै स्वागत ऐ। ते अगर गल्ल करचै ते साढ़े सांबा जिले दी जां जम्मू जिले दी ते जां कठुए दी गल्ल करचै, पूरे जम्मू कश्मीर दी, ते जेह्ड़ा टैलेंट ऐ साढ़े बच्चें दे बिच, ओह् बड़ा ज़्यादा टैलेंट ऐ, लेकिन उस टैलेंट गी जेह्ड़ी ऐ इक मंच देने दी जरूरत ऐ। और इ'यां गै अगर गल्ल करचै ते गायकी दा टैलेंट बी जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा सिर चढ़ियै बोला करदा ऐ। ते साढ़े कन्नै इसलै दो बच्चे ऐसे बने दे न कि जिं'दे अंदर टैलेंट जेह्ड़ा बड़ा इ'यां भरोचे दा टैलेंट ऐ इं'दे अंदर। ते जरूरत एह् ऐ कि एह् निखारियै इ'नेंगी कोई ऐसा मंच लब्भै ते एह् उस टैलेंट गी दस्सी सकन। दो युवा साढ़े कन्नै बने दे न, दोए गाना गांदे न और इक पंजाबी च गांदे न ते एह् कन्नै डोगरी च गांदे न। पैह्लें ते इं'दे कोला इं'दा नांऽ जानगे। केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नाम चंदन पुनिया। अच्छा, थुआढ़ा नांऽ केह् ऐ? ओमकार सिंह। ओमकार जी, एह् दो जेह्ड़े गायक न साढ़े कन्नै बने न, इं'दे कन्नै गल्ल करचै कि अच्छा, तुसें कि'यां डोगरी दा, कि'यां ज़्यादा सिक्खेआ कि डोगरी गी प्रमोट करने दा और गाना, कुतै गाना सिक्खेआ तुसें? सर, सारें कोला पैह्लें ते में अपने गुरु जी श्री धर्मेश नगोत्रा जी दा शुक्रिया करगा। जिसलै में इं'दे कोला सिक्खना शुरू कीता सर, ओह् स्टार्टिंग तो लोकल फोक गांदे आ रेहा, तो बहुत नाम ऐ उं'दा डोगरी बिच। ते सर, मतलब साढ़ी लोकल भाशा डोगरी ऐ, ते अपनी डोगरी भाशा दी गै प्रमोट करना चाहिदा, क्योंकि ज़्यादा तो ज़्यादा इ'यां पंजाब आह्ली साइड अस दिखचै ते पंजाब अज्ज इंटरनेशनल लेवल पर लैंग्वेज पुज्जी चुकी दी ऐ। ते अस बी एह् चाह्न्ने कि अपनी डोगरी इंटरनेशनल लेवल तक पजाचै ते ज़्यादा कोला ज़्यादा अपनी लोकल लैंग्वेज दी प्रमोट करचै। केह्ड़ा केह्ड़ा गाना गांदे डोगरी च, साढ़े दर्शकें गी गाइयै सनागे तुस? सर, सारें कोला पैह्लें ते में इ'यै गाना गाना चाह्गा। ओए होए मिट्ठड़िये, ओए होए मिट्ठड़िये डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। मिट्ठड़िये डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। गल्ल नेईं ऐ सारदे ते बोल नेईं ऐ हारदे, गल्ल नेईं ऐ सारदे ते बोल नेईं ऐ हारदे। दिंदे न जवाब तौली तौली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। अच्छा, तुसें कोई अपना बी गाना गाया एह्दे डोगरी च? जी सर, मेरा कल इक डोगरी गाना रिलीज होया, में आपे लिखेआ, आपे कंपोज कीता। ते सर, में चाह्गा कि ज़्यादा कोला ज़्यादा लोक उ'नेंगी सुनन ते शेयर कमेंट करियै दस्सन कि असेंगी उ'नें गाना कनेहा लग्गेआ, वीडियो कनेही लग्गी। ते में सनाना तुसेंगी, दो लाइनां जरूर सनागा। वे में जिंद तेरे नाल ही, तूं ऐ प्यार मेरा डोला। वे में किन्ना तुगी चाह्नी आं, गल्लां दिलै आह्ली कि'यां बोलां। अच्छा, पैह्लें ते अगर गल्ल करचै ते प्लेटफार्म जेह्ड़ा तुप्पने पौंदा हा, थ्होंदा निं। अजकल सोशल मीडिया इक थुआढ़े कोल प्लेटफार्म है बी है, ते क्या तुस ओह्दा इस्तेमाल करा करदे ओ? जी सर, सोशल मीडिया दा बड़ा शुक्रगुजार आं अस कि सोशल मीडिया पर अजकल यूट्यूब, इंस्टाग्राम पर काफी सारे लोक दिखदे न ते उ'नेंगी अग्गें उं'दे कन्नै प्रमोट होआ दे न। ते ज़्यादा कोला ज़्यादा लोक असेंगी सुनन, शेयर करन ते अग्गें साढ़ा प्रमोट होचै ते अपनी लोकल लैंग्वेज गी प्रमोट करन। कनेहा मंच चांह्दे होर तुस डोगरी गी प्रमोट करने ताईं? सर, मंच ते इ'यै चांह्दे कि ज़्यादा कोला ज़्यादा अजकल लोकल प्रोग्राम चला दे न, जेके टूरिज्म दे, होर बी कालेज दी तरफा काफी सारे प्रोग्राम होंदे रौंह्दे, ते अग्गें अग्गें इ'यां प्रोग्राम होंदे रौह्न ते काफी सारे बच्चें गी मौका मिलै, जि'यां साढ़े आंह्गर जेह्ड़े होर बी हैन। सर, इ'यां गै साढ़े कन्नै बार्डर इलाके दे इक युवा होर बने न, इं'दे कन्नै गल्ल करचै। केह्ड़ी जगह घर थुआढ़े ते कदूं दा थुआढ़ा एह् गाने दा सफर जेह्ड़ा चला करदा ऐ? मेरे घर चक्क माजरे ते गाना में स्टार्ट कीता नाइन्थ क्लास बिच। ते अदूं में लिखना, अपने थोह्ड़े थोह्ड़े गाने लिखना हा, पर थोह्ड़ी स्ट्रगल चल रही मेरी, मतलब कोई सखान, घर बी कोई गाने वाला नेईं ही। ते अग्गें पिच्छें बी लोक, पता ऐ, पिंड दे मजाक डुआंदे आ कि गाना गाए दा कि बड़ा गायक बन जाना इ'नें। ते ओह्दे बाद आपूं ही सब गल्लां सैह् सूह् के अपने घर प्रैक्टिस करने आं। ते ओह्दे बाद बिश्नाह डिग्री कालेज जदूं में एडमिशन लैती, उत्थै म्यूजिक सब्जैक्ट ऐ साढ़ा, मैडम साढ़ी सखांदी ऐ शिवानी रायना मैडम, ते उं'दे कोल गाइडनेस मिलदी ऐ सानूं थोह्ड़ी बहुत, ते ओह् सिखदे आं। ते साढ़ा एही ऐ कि गाना असें गाने, सानूं लोक सुनन गाना जेह्ड़ा बी अस गान्ने आं। केह्ड़े केह्ड़े गाने गांदे तुस? में ज़्यादा मेन ते पंजाबी गाना गान्ना, क्योंकि मेरी भाशा पंजाबी ज़्यादा, ते ओह्दी बजह नाल डोगरी बी गान्ना, पर ज़्यादा में मेन पंजाबी गान्ना होन्ना। अपने केह्ड़े केह्ड़े गाने तुसें अजें धोड़ी गाई चुके ओ, जेह्ड़े गांदे ओ तुस, और कुत्थै कुत्थै परफार्मेंस कीती? मतलब इ'यां मेन गाने ज़्यादा में कालेज बिच ते स्कूल बिच कीती परफार्मेंस। इक दो बार गेआ वुमेन कालेज जम्मू, ते ज़्यादा गाने में पंजाबी गान्ना। मतलब पैह्लें ते गाना में सिंगर दे जेह्ड़े गाने लिखे होए, अपने गाने लिखे बड़े ऐ में, पर अज्ज तक कोई अपलोड निं कीते, क्योंकि पैसे दी बजह कन्नै, पैसे बड़े मंगदे अज्जकल जेह्ड़े अपलोड करना होए गाना, ते ओह्दी बजह कन्नै मेरे गाने बड़े ले ऐ, पर अज्ज तक कोई कीता निं। आपूं कीता इक गाना पिच्छें जी, सुरमा, ओह्दा नांऽ, गाने दा नांऽ मिर्जा गाना। अच्छा, ओह् थोह्ड़ा दर्शकें गी गाइयै सनागे तुस? हो गिद्धे बिच पैंदा तेरा झांजरां दा शोर नहीं, कैंदा की ऐ यार तेरा कर थोड़ा गौर नहीं। हो गिद्धे बिच पैंदा तेरा झांजरां दा शोर नहीं, कैंदा की ऐ यार तेरा कर थोड़ा गौर नहीं। कच्ची उम्र च प्यार जेह्ड़े पाए, सोह्निये निभाए जाणगे। हो जेह्ड़ा तेरे मेरे बिच आया, सोह्निये नी सूली ते चढ़ाए जाणगे। जेह्ड़ा तेरे मेरे बिच आया, सोह्निये नी सूली ते चढ़ाए जाणगे। हो लगदा नी दिल तेरे बाद सोह्निये, सुपने च ते तों नी मैं दूर हो गेआ। करना नी तैनू कदे माफ सोह्निये, प्यार वाले राहां बिच कल्ला छड्डता। ओ पाए सुरमे दे मुल्ल जेह्ड़े सोह्निये नी जट्टां तो निभाए जाणगे। जेह्ड़ा तेरे मेरे बिच आया सोह्निये नी सूली ते चढ़ाए जाणगे। बड़ा अच्छा गाना तुस गा करदे ओ, ते में एह् जानना चाह्न्नां, कुसी फालो करदे ओ, कुसी दिक्खियै तुस एह् गाने गांदे ओ और कि'यां तुस सिखदे ओ? मतलब, गाना पंजाबी सिंगर जो गांदे ऐ, ते ओह्दे तो ही मोटिवेशन लभदी थोह्ड़ी सानूं। ते बाकी आपूं में खुद अपना लिखना ते खुद, मतलब, जेह्ड़ा मेरे नाल होया बीता होंदा ना, ओह् ही में गाने बिच दस्सना पूरा। क्योंकि गाना लखोंदा अपने पर, जेह्ड़े बंदे नाल सर्कल चल रहा होऐ ते ओह्दे पर गाना लखोंदा। ते एह् में बी लिखेआ गाना अपने, जेह्ड़े बी लिखे सारे में लिखने। कुछ में भजन भुजन बी माता दे गाना बगैरा सारा, क्योंकि ओह् ते अलग प्लेटफार्म अलग अपना। ते बाकी अपने जेह्ड़े दिल नाल बीती होंदी ऐ, ओह् सारे गाने में बिच शेयर कर दिन्ना। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे सब डिवीजन महौर दे बिच इस बीते राती जेह्ड़ा इक हादसा होई गेआ, जेह्दी बजह कन्नै जेह्ड़ा आर्मी ने जेह्ड़ा पुल जेह्ड़ा केईं दशक पैह्ले त्यार कीता हा, ओह् पुल जेह्ड़ा ऐ ओह् टुट्टी गेआ। बडोरा जेह्ड़ा पुल ऐ, एह्दा नांऽ रक्खेआ गेदा हा और एह् आर्मी ने त्यार कीता हा एह् पुल। एह्दे उप्पर दो टिप्पर डंपर जेह्ड़े न, ओह् रेत लेइयै जेह्ड़े अरनास थमां जेह्ड़े न, ओह् जेह्ड़े सब डिवीजन परमाड़ी जेह्ड़ी ऐ, ओह् क्रॉस करना चाह दे हे, लेकिन दोनें दा जेह्ड़ा भार, जेह्ड़ा वजन हा, बर्डन हा, ओह् इक पुल दे उप्पर पेई गेआ। ओह्दी बजह कन्नै जेह्ड़ा एह् पुल जेह्ड़ा टुट्टी गेआ, क्षतिग्रस्त होई गेआ। हून जेह्ड़ा ऐ आवाजाही रजौरी, रामबन, महौर सब डिवीजन दी जेह्ड़ी ऐ टोटली बंद होई दी ऐ। मेरे कन्नै उत्थां दे इक बसनीकी इम्तियाज अहमद वानी न, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। इम्तियाज जी, तुसेंगी लगदा कि अल्टरनेट कोई ना कोई रस्ता होना चाहिदा हून, की के आवाजाही बंद होई जानी ऐ, इक दो म्हीना त्यार करदे दूआ पुल जेह्ड़ा टाइम लग्गी जाना, ते कुतै ना कुतै साढ़े आम लोकें दी बी गलती होंदी कि डबलिंग जि'यां तुस रोड दे उप्पर, पुल दे उप्पर करगो ते नुकसान ते होना होना। बिल्कुल। दिक्खो जी, में सब तो पैह्लें इक चीज़ समझाना चाह्न्नां ऐ कि अज्ज ऐसा मकाम आई चुकेआ ऐ, अज्ज ऐसा मकाम आई चुकेआ ऐ कि अस हर तरह दा, हर तरफ दा परेशान ऐ। इक ते बिजनेस इतना डाउन होई गेदा बिल्कुल, ठीक ऐ। दूसरा, ऐसे हादसे होआ दे न और ऐसे टाइम दे उप्पर इक कनैक्टिविटी जेह्ड़ी लोकें दी ऐ ना, उं'दा आओ जाई जेह्ड़ा ऐ, सारा सिस्टम चौपट होई जंदा, ओह् बंद होई जंदा। ओह्दे कन्नै बड़े नुकसान होई सकदा, लोकें गी जेह्ड़ा बड़े मुश्कलें दा सामना करना पौंदा ऐ। सरकार ने, इत्थै दी जेह्ड़ी लोकल एडमिनिस्ट्रेशन ऐ, ओह्दा फर्ज बनदा कि कोई ऐसा अल्टरनेट इक कोई पुल होना चाहिदा जेह्दे कन्नै उं'दी कनैक्टिविटी जेह्ड़ी ऐ कंटिन्यू लोकें दी आओ जाई लग्गे रहे बी। ठीक ऐ। हून तुसें इम्तियाज जी लग्गा दा कि हून महौर सब डिवीजन दे बिच जेह्ड़े लोक रजौरी दे औना चांह्दे न जां महौर आह्ले रजौरी जाना चांह्दे, उं'दा जेह्ड़ा कनैक्शन जेह्ड़ा आपस बिच जेह्ड़ा ओह् कट होई गेआ? दिक्खो, टोटली ओह् बंद होई गेदा इसलै। इसलै बिल्कुल परेशान न लोक। और कहने दी गल्ल एह् ऐ कि उत्थै कम से कम अगर तुसें पता हा, इक इन्ना पराना अगर कोई पुल हा उत्थै बनाए दा, उस पुलै दे उप्पर केह् क्षमता रखदा हा ओह्, किन्नी ओह्दे उप्पर वेट किन्ना ओह् लेई सकदा हा, उस चीज गी मद्देनजर रखदे हुए उत्थै कम से कम इक सिक्योरिटी प्रोवाइड होनी चाहिदी ही, जेह्दी वजह कन्नै एह् हादसा होंदे होंदे बची जंदा हा। बची जंदा। लेकिन ऐसा कुछ नहीं होया। ओह् बिल्कुल लाइटली लैते दा हर कुसै ने कि भाई इत्थै कुछ नहीं होना, लेकिन हादसे दा कोई टाइम नहीं होंदा, कोई वक्त नहीं होंदा, हादसा कुसै बेल्लै बी होई सकदा ऐ। बिल्कुल इम्तियाज जी, एह् शुक्र एह् मनाओ कि कोई पैसेंजर गड्डी नहीं ही, जेह्दी बजह कन्नै इक बड़ा नुकसान होने कोला अस लोक बची गे। और दूए नंबर इक लोड कैरी गड्डियें टिप्पर डंपर हे, दो लोक जख्मी होई दे, तुं'दे कोल इक जानकारी पुज्जी दी होनी ऐ। बिल्कुल, बिल्कुल, इसलै जख्मी हैन ओह्। दिक्खो, कहने दा मतलब ऐ कि दिक्खो, अगर तुस ऐसी जगहें बिच ऐसी अगर पराने पुल जिन्ने बी हैन ना, उ'नेंगी कम से कम उं'दी मेंटेनेंस लेई कम से कम कोई टीम भेजो कि कम से कम किन्ना देर एह् चली सकदा, केह् नुकसान, क्योंकि बहुत सारे पुल उत्थै बने दे ऐसे न जेह्ड़े कल कोई हादसा होने कोला पैह्ले कि एह्दे कोला बेहतर ऐ कि एडमिनिस्ट्रेशन ने कोई ऐसी टीम बनानी चाहिदी ऐ जेह्ड़ी जाइयै उं'दा सर्वे करे कि कम से कम किन्नी देर होर चली सकदा जां किन्ना ओह्दे टाइम ऐ उसी चलने गी, उसी रिपेयर कीता जाए, कम से कम आने वाला कोई भी हादसा जेह्ड़ा ओह्दे कोला बची सकने अस लोक। बिल्कुल, एह् इम्तियाज अहमद बानी होर हे जेह्ड़े महौर सब डिवीजन दे बिच जेह्ड़े बीते कल जेह्ड़ा इक हादसा होआ राती, जेह्दे चलदे जेह्ड़ा आर्मी पुल, जेह्ड़ा बडोरा पुल हा, ओह् टुट्टी गेआ, क्षतिग्रस्त होई गेआ। और ओह्दे बाद च जेह्ड़े दो डंपर हे, ओह् अजें बी जेह्ड़े न बिच मझधार जेह्ड़े न ओह् लटके दे न। जेह्ड़ा शुक्र एह् मनाया जा दा ऐ कि कोई पैसेंजर गड्डी जेह्ड़ी ही ओह् नेईं ऐ ही, और एह् राती जेह्ड़ा ऐ एह् घटना होई ही, लेकिन ओह्दे बाद रेस्क्यू जरूर जेह्ड़ी ऐ ओह् कीता गेआ ऐ। लोकल लोक जेह्ड़े ओह् शामिल हे, आर्मी, जम्मू कश्मीर पुलिस दे जवान जेह्ड़े हे ओह् उत्थै मुस्तैद हे और उ'नें जेह्ड़ा रेस्क्यू करियै उ'नें ड्राइवरें गी जेह्ड़ा ऐ ओह् सब डिवीजन जेह्ड़ा माहौर जेह्ड़ा ऐ ओह् उत्थै पजाया और बाद च उं'दा प्राथमिक उपचार जेह्ड़ा लगातार कीता गेआ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अस इस टाइम खोड़ बिच आं। में तुसें दस्सी ओड़ां, अज्ज खोड़ बिच म्युनिसिपल कमेटी खोड़ और जीडीसी खोड़ दे बच्चे, गौरमेंट डिग्री कालेज खोड़ दे एनसीसी कैडेट दे बच्चे अज्ज खोड़ बाजार बिच रैली कड्ढा दे न, लोकें गी संदेश देआ दे न कि जेह्ड़ा स्वच्छता दा बिल्कुल ध्यान रक्खा जा, क्योंकि इद्धर उद्धर कूड़ा करकट निं फैलाया जा। अज्ज साढ़े कन्नै जीडीसी खोड़ एनसीसी दे ऑफिसर न, उं'दे कन्नै गल्ल करगे। अरुण जी, जि'यां अज्ज तुस ते तुं'दे कालेज दे बच्चे मार्केट च लोकें गी संदेश देआ दे न कि कूड़ा अग्गें पिच्छें नेईं सुट्टना चाहिदा, डस्टबिन च पाना चाहिदा, कि'यां दिखदे ओ तुस इसी? जी बिल्कुल सर, जि'यां तुसें दिक्खेआ कि जदूं बी मौसम चेंज होंदा ऐ ते बमारियां बड़ी तेजी कन्नै बधदियां जंदियां न, खासकर इन्फैक्शन फैलने दा ज़्यादा खतरा रौंह्दा ऐ। इस करियै अज्ज म्युनिसिपल कमेटी खोड़ कन्नै मिलियै असें बच्चें इक रैली कड्ढी ऐ और लोकें गी एह् संदेश देने दी कोशिश कीती ऐ कि जिन्ना होई सकै इन्ना सफाई दा ध्यान रक्खेआ जाए ते कूड़ा जेह्ड़ा ऐ ओह् इ'दां सड़कें सुड़कें पर जां कुतै ओपन जगह च नेईं सुट्टेआ जाई सकै। तुस दिक्खो कि अजकल म्युनिसिपल कमेटी खोड़ ने बी और बाकी बी म्युनिसिपल कमेटीज जिन्नियां बी हैन, उ'नें सारें अपने आटोज रक्खे दे न, घर घर जाइयै कचरा कलैक्ट करा दे न। ते में इ'यै रिक्वैस्ट करङ सारे लोकें गी कि जेह्ड़ा कचरा ऐ ओह् उ'नेंगी हैंड ओवर करन, ना कि इद्धर उद्धर गंदगी फैलान। साढ़ा मेन मकसद अज्ज दा इ'यै हा कि सारे लोकें च अवेयरनेस फैलै कि गंदगी नेईं फैलानी ऐ, गंदगी कन्नै गै जेह्ड़ियां बमारियां न ओह् बधदियां जा दियां न। इस करियै अज्ज बच्चें बी सारे एही मैसेज दित्ता सारे लोकें गी कि जिन्ना साफ सफाई रखगे, इन्ना गै बमारी कोला बचगे, इन्ना गै अपना सेह्त ठीक रौह्ग। नमस्ते। साढ़े कन्नै म्युनिसिपल कमेटी खोड़ वार्ड नंबर 6 दे पार्षद न, उं'दे कन्नै बी गल्लबात करगे। दीपक जी, जि'यां अज्ज बच्चे मार्केट च समझा दे न ते ओह्दे कन्नै म्युनिसिपल कमेटी खोड़ बी योगदान देआ दी ऐ, केह् आखगे तुस? दिक्खो जी, अस एनसीसी कैडेट ते उं'दे जेह्ड़े अफसरान साढ़े कन्नै आए दे न, अरुण शर्मा होर, उं'दा अस दिली गैहराइयें कन्नै शुक्रिया अदा करने आं कि ओह् समाज बास्तै इक बड़ा अच्छा कम्म करने ताईं उतरे दे न। और हमेशा उं'दी अस दिखदे आए आं कि उं'दी इक मुहिम रेही ऐ कि समाज दे बिच जागरूकता लाने बास्तै कोई ना कोई प्रोग्राम ओह् करदे रौंह्दे न इत्थै। उसी लेइयै गै अज्ज इ'नें साढ़े इस खौड़ कस्बे दे बिच अपने कैडर लेइयै सफाई अभियान चलाया ऐ, ओह्दे कन्नै कन्नै इक रैली कड्ढी ऐ और लोकें गी इक मैसेज दित्ता ऐ कि जेह्ड़ी सफाई है जहां, जिंदगी है वहां। सफाई रक्खो और अपने जीवन दी जेह्ड़ा ओह् सेह्त दी ठीक रक्खो, क्योंकि साढ़ी गलियां नालियां अगर गंद पेदा होग, आने आह्ला टाइम हून जेह्ड़ा मौसम चेंज होआ दा, तुस दिक्खा दे ओ मक्खियां मच्छर काफी तदाद च इत्थै जेह्ड़ियां ओह् आई जानियां न। ओह्दे कन्नै ओह् उ'ऐ मक्खियां मच्छर जेह्ड़े अंदर जाइयै साढ़े खाने पर पौंदे न, ओह्दे कन्नै साढ़े जेह्ड़े परिवार, बच्चे साढ़े ओह् जेह्ड़े बमार होंदे न। तो अस सारी म्युनिसिपल कमेटी दी इ'यै मैसेज लागे कि अगर एह् बच्चे अज्ज तुसेंगी जागरूक करने बास्तै निकले न ते इं'दे थोह्ड़े बहुते एह्दा असर जेह्ड़ा साढ़े समाज बिच होना चाहिदा। और लोकें जेह्ड़ा हमेशा जेह्ड़ा अपने घरें दी साफ सफाई रक्खनी चाहिदी। जेह्ड़े असें म्युनिसिपल कमेटी दी तरफों इ'नें डस्टबिन दित्ते न, दो रंग दे कलर दे दित्ते न, ग्रीन और ब्लू। और इक च सुक्का पाओ जेह्ड़ा घर दा गंद होंदा, इक च गिल्ला पाओ। जेह्ड़ियां बी साढ़ियां म्युनिसिपल कमेटी दियां गड्डियां आवा दियां, आटो लग्गे दे न अजकल, हर गेट कोल ओह् जा दे न। सारे लोकें जेह्ड़ा ओह् डस्ट जेह्ड़ा ओह् ओह्दे आटो बिच पान, गड्डी च पान, ताकि साढ़ा जेह्ड़े गलियां नालियां हमेशा साफ रौह्न और स्वच्छ रौह्न। ओह्दे कन्नै जेह्ड़ा अस सारे परिवार और साढ़ा जेह्ड़ा समाज ऐ, साढ़ा एह् देश ऐ, हमेशा साफ रौह्ग और बिल्कुल जेह्ड़ा तंदरुस्त होग। साढ़े कन्नै म्युनिसिपल कमेटी खोड़ दे अधिकारी न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां लोक कूड़ा करकट अग्गें पिच्छें सुट्टदे न, गंदगी फैलांदे न, केह् मैसेज देना चाहगे तुस उ'नेंगी? सारें कोला पैह्लें नमस्कार तुं'दा, मीडिया दा सारा धन्यवाद जेह्ड़ा तुस घर घर जाइयै साढ़ी आवाज़ दी अग्गें पजांदे ओ। अस साढ़े तुं'दे सामनै, साढ़े वार्ड मैंबर साहब ने बी तुसेंगी सनाया, और गौरमेंट डिग्री कालेज खोड़ दे बच्चे बी इत्थै आए, साढ़ा बड़ा सैह्योग कीता साफ सफाई दे बारे च। और तुसें लोकें गी दस्सेआ कि साफ सफाई साढ़ी जिंदगी बास्तै किन्नी जरूरी ऐ। और अस बी चाह्न्ने आं कि एह् जेह्ड़ी चीजां न घर घर जाइयै पुज्जन। और स्कूल दा असें बच्चे लैने दा मतलब इ'यै कि एह् खाल्ली खोड़ कमेटी दे निं होंदे हैन, अग्गें पिच्छें लाके दे बी होंदे न। अग्गें पिच्छें लाके न जाना, एह् लोकें गी सनाई सकदे न कि जाइयै दिक्खो, जाइयै खोड़ कमेटी च केह् होआ दा, केह् निं होआ दा, उत्थै एह् सुविधा न, उत्थै साफ सफाई कि'यां होंदी ऐ, असें गंद नेईं पाना चाहिदा। अगर साढ़े कोल कूड़ा अगर पेदा बी ऐ घर, कम से कम उसी बक्खरा बक्खरा करियै रक्खिए, ताकि जेह्ड़ा इसी अस बक्खरा बक्खरा करियै ओह्दा किश इस्तेमाल करी सकिए। और मैंबर साहब ने बी और प्रोफेसर साहब होरें तुसेंगी सारा किश विस्तार कन्नै दस्सी ओड़ेआ। में फिर मीडिया दे थ्रू तुसेंगी सनाना चाह्न्नां कि साफ सफाई बड़ी जरूरी ऐ और इसी हर इक बंदे ने इसी दिली करना चाहिदा और इसी हर जगह जगह पजाना चाहिदा। जेह्ड़े, धन्यवाद, गंदगी फैलांदे न, जी, उ'नेंगी केह् आखगे? उं'दे बास्तै इक इ'यै सनेहा अस लागे कि एह् चीजां उं'दे बास्तै ते खराब है गै न, कन्नै कन्नै समाज बास्तै बी बड़ी खराब न। अगर ओह् इस चीजा दी नेईं ना सोचदे हैन, ते उ'नें चीज सोची लैनी चाहिदी, अगर में कल्ले एह् करां ते सानूं दिक्खियै चार बंदे होर करनगे। और उं'दे अग्गें इक बड़ी हत्थ जोड़ियै इक विनती ऐ, कम से कम अगर गंद तुस साफ नेईं करी सकदे ते गंद पाओ बी निं ऐ। द'ऊं च'ऊं बंदे दी सनाओ कि भले लोको, एह् चीजां नेईं खरियां न। इस बास्तै उं'दे अग्गें बड़ी पुरजोर इक अपील बी करगे, अस रिक्वेस्ट बी करगे कि तां कि एह् लोकें गी सारा इक सनेहा पत्र जा कि साफ सफाई साढ़े बास्तै जरूरी ऐ और करनी चाहिदी। जि'यां कि इ'नें लोकें गी मैसेज दित्ता कि गंदगी जेह्ड़ी ओह् उसी नेईं फैलाओ, साफ सफाई रक्खो, क्योंकि अगर गंदगी होऐ ते गंदगी कन्नै कन्नै बमारियां ज़्यादा फैलने दा खतरा रौंह्दा ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाऊ, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै अस पुज्जे दे आं जसरोटा पंचायत घर दे बिच। तुस तस्वीरें दिक्खा करदे हो कि इत्थै बड़े सारे लोक खड़ोते दे न और पिछले दिनें दी गल्ल करचै ते न्यूज़ 18 लगातार जेह्ड़ा प्रयास करदी रौंह्दी ऐ कि अस लोकें दी समस्याएं गी जेह्ड़ा ओह् अग्गें रक्खियै और प्रशासन तक पजाइयै और प्रशासन कुतै ना कुतै हरकत च आया और जेह्ड़े इद्धर दे सरपंच न उ'नें बी इनिशिएटिव लेआ और अपने लोकें आस्तै अज्ज जेह्ड़ा ग्रां दे बिच गै जेह्ड़ा पंचायत घर दे बिच इ'नें इक जेह्ड़ा कैंप लोआया, जित्थै मैडिकल जेह्ड़े विभाग दे अधिकारी पुज्जे दे न, डाक्टरें दी टीम पुज्जी दी ऐ, जेह्ड़ा इं'दा जांच करा करदी ऐ। इं'दी जेह्ड़ी टीम ऐ, दस्सा करदे न, इं'दे आधार कार्ड लिंक होआ करदे न, जेह्ड़ी बी परेशानियां पेंशन गी लेइयै आवा करदियां, ओह् हल करने दी कोशिश कीती ऐ। कुछ लोक साढ़े कन्नै बना करदे, इ'नेंगी पुच्छने आं। जी चौधरी साहब, केह् नांऽ, केह्ड़े ग्रां दे? जी, असीं पिंड जसरोटा दे आं, पंचायत जसरोटा दे, रक्ख शैह्री दे। एह् अपने सुदर्शन साहब दे पंचायत बिच रौह्ने आं असीं। कैह्दे आस्तै आए दे? अज्ज आए दे हे पेंशन लोआन वास्तै। डाक्टर दी टीम आई, असेंगी बाकायदा दवाइयां शवाइयां बी मिलियां न। साढ़ी पेंशन नेईं लग्गी दी, पेंशन लैनी। पैह्लें ते बड़ियां पंचायतां होइयां, बड़े गै सरपंच होए, तो असें केह् कम्म होना, खज्जल होंदे पे। जगह जगह जाना, तसीलें बिच जाना, कोर्टें बिच जाना, फलानी जगह जाओ, ढिंगा जाओ, साढ़ा कोई कागज जेह्ड़ा ओह् नेईं गै बनेआ। अज्ज बड़ी मेहरबानी साढ़े सरपंच साहब दी, साढ़ा जेह्ड़ियां पेंशनां न, कागज न, कोई बी कागज साढ़ा, एह् सरपंच साहब ने साढ़ा एह् बनाई ओड़दा ऐ। मिगी सनाओ, जि'यां तुसें गल्ल कीती पेंशन दे कागज, पैह्लें कुत्थै कुत्थै जाने पेआ, किन्ने दिन खज्जल होने पेआ तुसें? पैह्लें तां असें 6-6 म्हीने खज्जल होंदे रेह्, तसीलदार कोल, चौकीदार कोल, दूए कोल। अज्ज आनलाइन कम्म, इ'नें आखेआ भी आधार कार्ड दी फोटो स्टेट करियै लेआओ ते थुआढ़े कम्म जेह्ड़े होई जाने न। ठीक ऐ, हां जी, अज्ज कैंप लग्गे दा, एह्दा किन्ना फायदा पुज्जा दा, किन्ने लोक आ दे? बहुत फायदा लग्गा असें, कम से कम लोक कोई सवेरे दा कोई 500 बंदा जेह्ड़ा इत्थै आए दा सवेरे दा, 500 कोला उप्पर उप्पर बंदा आए दा, चली गे न, कुछ बंदे हाली इद्धर न। बड़ा फायदा, कराए कोला असें बची गे, ध्याड़ी भन्नने कोला बची गे, मावां भैनां हां, बुड्ढे बजुर्ग ते साढ़े, ओह् सारे बड़े खुश होए न, बड़े धन्नवाद करदे न, बड़ी बड़ी जय जयकार करदे न सरपंच साहब दी। बिल्कुल साफ तौर उ'नें गलाया कि बड़ी दूर, बड़े जिला सचिवालय दे, कदी कोई दफ्तरै दे चक्कर इ'नें लाने पौंदे हे, कराया बी निं कुछ लोकें कोल होंदा हा। तुसें दिक्खेआ गै न्यूज़ 18 लगातार एह् लोकें दी गल्ल प्रशासन सामनै रक्खी ही और अज्ज तुस दिक्खा करदे ओ कि लोक बड़े खुश न ते चेहरे बी खिले नजर आ दे कि घरा दे बिच गै इ'नेंगी जेह्ड़ी एह् सर्विस अज्ज लुब्भी और इत्थूं दे सरपंच साढ़े कन्नै जुड़ा करदे न, पुच्छने आं इ'नेंगी किन्नी परेशानी च पैह्लें लोक हे और अज्ज किन्नी बड्डी राहत इ'नेंगी पुज्जा करदी। जी सर, केह् नाम? मेरा नांऽ सुदर्शन कुमार शर्मा ऐ। साढ़ी जेह्ड़ी एह् पंचायत ऐ, रक्ख शैह्री जसरोटा ऐ। अज्ज एह् जेह्ड़ा असें कैंप लोआए दा ऐ, एह् एज प्रूफ बास्तै कैंप ऐ और एह् साढ़े डाक्टर दी टीम जेह्ड़ी ऐ कठुए दा इत्थै आई दी ऐ। सीएमओ साहब दा में दिल दी गैहराइयें कन्नै उं'दा धन्नवाद करना, जि'नें एह् साढ़ी एह् गुजारिश जेह्ड़ी एह् सुनी ऐ। सारें कोला पैह्लें में एह् आखना चाह्न्ना ऐ कि साढ़े जेह्ड़े बजुर्ग पराने हे और साढ़े माता पिता दे समान, एह् पैह्लें कुत्थै पढ़े दे हे? कुछ नेईं हे पढ़े दे। और एह्दे आस्तै इक जेह्ड़ा सैंट्रल गौरमैंट ने इक सर्कुलेट कड्ढेआ कि एज प्रूफ चाहिदा। ओह्दे आस्तै अस डीसी साहब कोल 10-15 सरपंच जेह्ड़े गेदे हे और उ'नें गलाया, असें इक बोर्ड दी टीम बनाओ जेह्दे कन्नै पता लग्गी जाए कि इस बजुर्ग दी किन्नी एज ऐ, क्या एह् 60 प्लस ऐ जां नेईं ऐ। और इ'नें ओह् टीम जेह्ड़ी ऐ, ओह् डाक्टरें दी अज्ज आई दी ऐ। ओह्दे कन्नै कन्नै एफिडेविट बी जेह्ड़े अटैस्टेड होआ दे। में चाह्न्नां कि में इक दिन तसीलदार साहब विक्रम जी हुंदे बी इक कैंप रखां, तां कि जेह्ड़े एफिडेविट न कोर्ट दे बिच 200-250 जां 300 रपेआ लै दे न, ओह् फ्री ऑफ कास्ट होन। और साढ़े जेह्ड़े तसीलदार साहब न, में उं'दा बी बड़ा मान और सम्मान करना, जि'नें कोई बी जेह्ड़ा बजुर्ग जंदा, बड़ा आओ भगत और इज्जत मान कन्नै औंदे। और बड़ी बड्डी गल्ल एह् ऐ कि इक में डिस्ट्रिक्ट दा वाइस प्रेसिडेंट होने दे नाते बीजेपी दा, कि पैह्लें अस सरकार दे दरोआजे खटखटांदे हे, लेकिन अज्ज सरकार साढ़े बूहे दे अग्गें आई दी ऐ। एह् इक बड़ी बड्डी खुशी दी गल्ल ऐ। लोक बेचारे बड़े खुश न, क्योंकि साढ़े बजुर्ग न, नैशनल हाईवे पर जंदे हे ते कोई एक्सीडेंट होने दा बड़ा खतरा हा। अज्ज लोक इत्थै आए दे न। और दूई जेह्ड़ी गल्ल ऐ बड़ी बड्डी खुशी दी, डिस्ट्रिक्ट कठुए दे बिच एह् पैह्ला कैंप जेह्ड़ा ऐ, ओह् इत्थै लग्गा दा ऐ। केह् दिखदे ओ कि पैह्लें जि'यां अज्ज लोक बी खुश दावा करदे, केह् दिखदे ओ कि थुआढ़े इलाके दे लोकें गी किन्ना खज्जल होना पौंदा हा सैक्टर दे बिच जाइयै, दफ्तरें दे बिच? में इस थुआढ़े गल्ल दा, बड़ी अच्छी तुसें गल्ल पुच्छी ऐ कि पैह्ली ते गल्ल एह् ऐ कि मेटाडोर च अगर तुस राजबागा बवो ना ते अद्धा घैंटा, घैंटा लग्गी जंदा कठुआ पुजदे। ओह्दे बाद रश दिक्खो उत्थै किन्ना ऐ, पूरे तसील दे लोक जेह्ड़े सीएमओ साह्ब कोल जां तसीलदार साह्ब कोल उत्थै जंदे न ते रश दे बिच एह् लोक जेह्ड़ियां सैक्टरेट दियां जेह्ड़ियां सीढ़ियां न, ओह् 30-40 सीढ़ियां न, एह् बजुर्ग नेईं चढ़ी सकदे। एह् बड़ी बड़ी खुशी दी गल्ल ऐ, लोकें दे चेह्रे दिक्खो ते मुस्कान कन्नै भरे दे न और इक खुशी दी लैह्र ऐ। ते इस जि'यां तुसें सनाया कि पैह्ली पंचायत ऐ जि'नें एह् कैंप लोआया, क्या तुस बाकी सरपंचें, पंचें, नुमाइंदे केह् आखना चाहगे कि अपने लोकें आस्तै केह् करना चाहिदा उ'नें? में बिल्कुल एह् आखगा कि में अज्ज बी एह् दावे कन्नै गलाना कि अगर भगवान दे तुसें दर्शन करने न तां ओह् इ'नें बजुर्गें दे तुस दर्शन करो ते एह् सोची लैओ कि भगवान दे दर्शन। समाज दी सेवा करनी चाहिदी। अगर तुहानू पंच जां सरपंच जनता जनार्दन ने बनाया ऐ, जे तुहानू समाज दा सेवा करने दा तुहानू मौका दित्ता ऐ, ते में गलाना बड़ी चढ़ियै करना चाहिदा। और एह्दे च में खास करियै एह् गल्ल करना कि बड़ा सुकून मिलदा, मिगी ते बड़ा सुकून मिलदा अगर में कुसै बजुर्ग दा जां कुसै दा बी कम्म करना, ओह्दे चेह्रे पर मुस्कान अगर घट्ट होग ते मेरे चेह्रे पर ज्यादा होंदी ऐ। बिल्कुल, सुदर्शन होर हे स्थानीय सरपंच, इ'नें बी साफ तौर पर आखेआ ऐ कि जेह्ड़े इद्धर दे लोक ऐ उ'नें सैक्टरेट जाइयै खज्जल होना पौंदा हा, दरबदर होना पौंदा हा, बड़ी दूरा दूरा लोक औंदे, केईं लोकें कोल कराया बी निं होंदा हा। और अज्ज जेह्ड़े लोक न, तुसें तस्वीरें च बी दिक्खेआ ऐ कि लोक जेह्ड़े किन्ने खुश लब्भा करदे। में तुहानू दस्सना चाहां कि दिक्खो, लोक जेह्ड़े ग्रां दे इ'यां आवा करदे न और अपने कागजात लेइयै आवा करदे न। इत्थै इ'नें सनाया कि एज प्रूफ सर्टिफिकेट जेह्ड़ा ओह् डाक्टरें दी टीम इत्थै जेह्ड़ी आई दी, अज्ज बोर्ड जेह्ड़ा इत्थै इं'दे पंचायत दे बिच पुज्जे दा और बड़ी राहत जेह्ड़ी ऐ इक बजुर्गें दे चेह्रे पर बी लब्भा करदी। और कुतै ना कुतै इ'नें मैसेज दित्ता, सनेहा दित्ता बाकी नुमाइंदें गी बी कि अपने ग्रां दे बिच, अपने पंचायत दे बिच नेह् कैंप लान, तां कि जेह्ड़े ग्रां दे ओल्ड विडो होई गे जां बजुर्ग होई गे जां जेह्ड़े दिव्यांग न, उ'नेंगी अग्गें जाइयै दरबदर निं होना पवै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह।